आता बेटी जको बोडी छे। हानू काई। जेर वास केर छ नायक। वा। भारी वेला वेला ती दान काढी धरे दोन। दूध परायवाळ याडी धरे। ए बोल, बोल। भारी वेला वेला ती दान काढी धरे सेना। दूध परायवाळ याडी धरे। वेला वेला ती दान काढी धरे सेना। परायवाळ याडी धरे। दूध पराई याडी द्रौपदीना। वा भाई वा। ए इलास, मार। ए जीत दाणी लाय ओन पाती भाई में। बोल, बोल। ए, अपंग ते मी एकाली जवारी धरे, दूध परायवाळ याडी धरे। वेला वेला ती दान काढी धरे, दूध परायवाळ याडी धरे। ओ हो हो। भारी वेला वेला ती दन काढी छ रे। हाई दूध परायवाळ याडी छ रे। सेन दूध परायवाळ याडी छे। वा वा। ई द्रौपदी बी एक याडी रे। हा। 1 लाख बामणेर जना 22,800 कम पडगे। वा वा। आपणो महाराज, महेश महाराज, आपणो महाराज नाम काय हो? भीमराव महाराज। भीमराव महाराज। हा? प्रभु महाराज। हा। साईखेड। वा वा। प्रभु महाराज क्यो? क्यो, क्यो? जे। हा। जरासंध रे जरासंध। वा। दी याडीर पेटे मायरो रू। हा। दी याडीर पेटे मा। र, र। दी याडीर पेटे मा आदो आदो वसो। वा, वा। का? हा। हा, याडी सांभळ। कोनी? कोनी? तू बोले लाग, हम थाम दिने। बोल रे चा हम तमारो। हा। अन तमार तम वाते करो तो हम काई बोला। आपण बंद करना का? याडी। कोई भजन सांभळेन आये छे, हा? वो कुणसी तरी येवनी मायरो मनक्या छे, आज तरी सांभळू क्यो, पण वो नाही सांभळे दिनी कोनी, तू वजी डगर गो। आता कोनी तो आयो? इथे हानू काहीतरी करते राहतो, भजन चालूच। हा। वो कतेती तरी आये छे, एक मार दादा बा। मनक्या छे वो। हा, मामा। वो सूर कोनी। हा, कतरा बापूरो प्रेम छे तापर। भजन उज केताणीन। हार नोट लेले नाहीस। ये हमार। पुराज लेलं। पोखरणी ती। वा, वा। भावकी छे मामारो। वा। पोखरणी। हा। तांडे ती आताणी, पोखरणी कती घणमच कियो तम। कतच मामा? ये गंगाखेडेर परली बाजूने एक 20 किलोमीटर छे पोखरणी। गंगाखेडेर पर दांडी रे, पण कती कटी कोनी। केताणी। वा। ये हमारे मामा श्री सामुती। हा। 101 रुपया वो दिने खाती आदिमाया शक्ति आने खाती और मनोकामना पूर्ण कर। सेवालाल भगवान की जय। पछू दी याडीर पेटे मायरो रया। हा। आदो, आदो। आदो, आदो। वा, वा। दी याडीर पेटे। ऊ कु हियो, कु हियो? कु हियो जको कु? हा, केवणू लागत साहेब, छोडून तो। कोनी, मन छोडन तू काय पकड मेलो कोनी? वा। दी याडीर पेटे का? हा। आतक्यानी दी छे निक चव्हाण साहेब? दी बाई मन क्या? तीन छे, दी। एकलेन दी। वा, एक ज्यादा छे। मन मालूम छे, एक ज्यादा छे। तीन छे। तीन रजको सपाट की मामा, पण दी न रेणू। वा। वो दिये मारो काम हेगो छ केन केरो छु। येरो काम हे मेलोच, कर मेलीच येरो काम। दिये मारो काम करना की। हा। वंदाडे, मग काय किदो? वंदाडे ती घर करतो करतो आंध्राम गो चव्हाण। वंदाडे ती घर छोडो तो आतोणी घर छे। अन आंध्रार एक डोकरी काय के दिनी लबानेर? हा। भोत भजन आचो करो से के लागो। भोत भजन भारी करो। गावऱ्या भोत भजन आचो करो से, वोनेच मार बेटी दे दूं यूं के लागो। वाह। पण मग काय येंदूर वाते कळी कोनी मन। हा, हा। वो नार्या केरी। हा। ये नाम नार्या। मार नाम नार्या। हा। वो काय केरी? काय केरी? आ छोरी नार्या छूट गोय। मग मन कना बांध मेले ते। वा, वा। वो लबाने वाळ बळदेन नार्या कच। हा। मग केरो मन नार्या केरी, मग कना बंद होतो। देख। गो होता, वो तेरे छोरी कर लीदो मग। हा। अन आ तेरे। वा। हे की येन लेलेन वरकन गयो। हा। ये मारी घरेरीन लेलेन, आगाडीरीन लेलेन वरकन गयो। वा, वा। वो काय कीदी, दाढी तो बाईच कन रेची के लागो, आज कनाई छे जो का आयची। मारकन रे। मार गोडे मुंडी मेल की चव्हाण साहेब। हा। ओर गोडे मुंडी मेल दिनो। वा। ओर गोडे मुंडी मेल दिनो, वो काय कीदी, आ म जवान छू के लागो, ई बूढ़ो हेजारो केन मार धोळे हेते जको, एक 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 वकडी। देख। धोळे लटा वकडी। वा, वा। येर पेटेम रीस पक्को आवगी। वकडेत, वकडेत। वकडेत क लागो रांडेन। हा। वकडेत सवारन वकडेत रीस, वकडेत क लागो। वा। वतेती गच्चप गच्चप 100 ताट्या काटो जो मुंडो करले नाही। वा, वा। गाडी पर घर आताणी कच, वत्तच वोर गोडेप मुंडी मेलो जो मार बी गोडेप मेल क लागो। दशेक मेल। म क्यो न मेलो तरी बाटी घालेनी मको आप। गडबड। वा। मेल दिनो येर गोडेप। ऊ धोळे वकडी न ई काळे वकडी चक्का झोंडी करनाकीच, वदाडेती टोपी घालरो ती, म टोपी घालतो। ये लटा डुप्लिकेट। अरे वेला, वेला दीदन गाडी चले, याडी चले। वेला, वेला दीदन गाडी चले। लाड कराये वाला याडी चले। जना ये जरासंधेरी, जरासंधेरी याडी जर। वा, वा। ये दी र एके राजान दी बाई मनक्या। इलाशन बी दीच। वन बेट बेटा हेरे कोनी केन राजा एके महाराजे कन ग्यो। हा। अन हमार भीमराव महाराज सरी कन ग्यो, अन भीमराव महाराजन काई मालम येन दी छ केन। हा, सच। बेट बेटा हेरे कोनती कना इदे प्रसाद ले जो लागो तो बेट बेटा होच। वा, वा। एक प्रसाद दिनो जको भीमराव महाराज क्यो यकीन न वाटे दिनो, रिसा जाच क लागो। अब कुकरनो। केताणी वोर मायर आदो आदो दोईन दे नाको। हा। जना एक नाक, एक कान, एक आंखी, एक हात, एक टांग, एकेर पेटेम, एक टांग, एवढी रे एकेर पेटेम। वा, वा, वा। पछ one delivery करायवाळ दुसर कोई कोनी रे, वर दासीरोज नाम रे जरा। जरा, जरा। जरा नामेर दासी सुवाडो करा तू वळा। हा। आवचीन जन्मोई राजान घणदाडेम जन्मो जो आवचीन जन्मो न येन काई करू केन टकडाम गुंडाळा की। देख। टकडाम गुंडाळा कन वकोल्डीम फेकेर टेमेन जीवतो हियोई। वाह। अरे भगवान, आप जीवतो हेगो क लागो, एन जीवतेन कु फेकू। हा। केनु जरा नामेरच दासी पोस नाकी। वा, वा, वा। 12 दाड हेगे। हेगे। 12 दाड हेगे जना राजान की राजा। राजा। एक बेटा छ क लागो। हा। अन वोर नामकरण करेन तोन आयेर छ, नाम पाडेन तोन आयेर छ, नाम पाडेन। तोन आयेर। एन काई वाटो ये दासीन जन्मो छ क लागो। हा। अब वोर नाम पाडेन बलारी हे जाणू। वा। पण वोर नाम पाडेन आये जना जरा नामेर दासी कच राजा, ई मारो कोनी क लागो, ई तारो छ। वा, वा, वा। ई आवचीन जन्मो केन फेकेन ले जारी ती क लागो। हा। अन ई जीवतो हेगोच केन तोन होटो देरी छू। वा। जना पछ येर नाम काई रकाडू क लागो, काई छे फक्त मारो नाम द क लागो। हा। वोरो नाम द के जना, वोरो नाम जरा न येर नाम जरासंग किदो, जरासंग। किदो। अन वो जरासंधेन तम देखती ती आबे लगू। वा। एक 10, 15, 20 वर्षेर वर हियोची, 10 वर्षेतीच वर हियोच। हा। Sonography. Sonography. Graphy. आगाडी सोनोग्राफी तमार कना जेती कती कोनी जाती ती। आहा। खाळ्यार माई जाओ, तमार छोरी दी जीवेर हिये तो खाळ्या गुंदळा पकडलो। हा। वो गुंदळान पकडन चीरी। वा, वा। तीन फकडा जर हिये वर तो? तो छोरा छे, छोरा छे। वा, वा। अन चार फांदी जर निकळ, या छोरी छे, केन मुंडो सबको उतर जा तमारो। हा। वो पर न कळो तो ढाकड़ा बार एक ढकोळी रेती ती जाड। वा, वा। वो ढकोळी फोडो, वोर माई कीडी निकळी तो छोरी, वा। कीड़ा निकळो तो छोरा। देख सोनोग्राफी ने। ये सोनोग्राफी पर तमारो संसार हेगो, तमार कती डॉक्टर कन गे कोनी। कोनी। अन आब सोनोग्राफी उ दी याडीर पेटे मायर हेतो केन जरासंध। हा। मर्रो कोनी भीमेन। वा, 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 वा। वो जरासंधेन लायेन। हा। जरासंधेर मंदिर माहिती है, 22,800 छड़ान लायवास। देख। कृष्ण भगवानेन लायर। हा। अन कृष्ण भगवानेन लायन कुण जाय, कुण जाय? जाहो। अब कुण जाय कना प्रश्न पड़गो भीमराव महाराज। हा। अब मेलणू केन क लागो। वाह। मेलणू केन के जना सदैवेन मेले, सदैवेन जा। मेले। मारो हरी सागरे मा बेठो रे। ए! अवत द्वारका बांधो तो मोटो रे। आओ, मारो प्रभु सागरे मा बेठो रे। अवत द्वारका बांधो तो मोटो रे। मारो हरी सागरे मा बेठो रे। अवत द्वारका बांधो तो मोटो रे। ब्रह्मदेव से चोरताणी लेवो। बोल भाई बोल। भगवान मांगे ना कोनी गो। बोल, बोल। अवस नगरी सागरे मा वसागो रे। मारो द्वारका बांधो तो मोटो रे। मारो हरी सागरे मा बेठो रे। अवत द्वारका बांधो तो मोटो रे। ओ हो हो। कृष्ण भगवानेर छवत्री गावडी से जिंदगानी चोरलेन डगरगो ब्रह्मदेव। हा। येर परीक्षा देखू केन। कृष्ण भगवान गयो कोनी मामा ओर कन मांगेन। हा। भलाई लेजो नी के लागो। हा। मन दुसर तयार कर ले तू आव। बक्कच। केन द्वारका नगरी दुसर तयार किदो, एवढी याडी बापेन कळे दिनो कोनी, ढोर गावडी डगरगी जको कळे दिनो कोनी, जशी हेती वशी गावडी। हा। यर सोबतेर जे पेंद्या सुदाम्या हेते। वाह। वसे पेंद्या सुदाम्या, से सोबत कर लिदो न सागरेम जान घर मांड लिदो, सागरेम जान। घर मांड लिदो। सागरेम घर मांड लिदो। अन ये सदैवन मालम छेनी ऊ कत छ। हा। अब सदैव तो लायन जारो ती द्वारका म छ केन। वाह, वाह। अन द्वारकार माई भगवान छेनी। छे। अन द्वारका ठाल पडी छ। हा। अन भगवान छेनी, अब कत जाणू केताणी वत्ती जना निकळो छ। वाह। वत्ती जना निकळो जना काई वात होच, काई वात छ? अब ई बापू डगरगो जना, ये बापूरो ठालो टपार हाथ हेतो। हेतो। ये ठाले टपारेन देखन चारी बेटी रोई। रोई मामा। पांची बोडी रोई। रोई, रोई। ये चारी बोडी, चारी बेटी रोई। हा। ये डोकरार काई रात? ठालो। ठालो पसारो। जेनच केच मनक्या। हा। ए झाडेर पान झाड जाय रे, झाड ठालो रे जाय। वा, वा। ए मायरो पखेरू वाड जाय रे, माळ सुरो रे जाय। बेटा बोडी ध्यान करो रे। ए झाडेरो पान झाड जाय रे, माळ ठालो रे जाय। ए मायरो पखेरू वाड जाय रे, माळ सुरो रे जाय। बेटा बोडी ध्यान करो रे। ए सदैव केरो द्वारकाम कोई छेनी। बोल भाई बोल। ए दियांगेरी वाट पकडो नी। बोल भाई बोल। हा मामा। हाय रे झाड ठालो रे जाय। ए माळेरो पखेरू वाड जाय रे, माळ सुरो रे जाय। बोडी ध्यान करो रे। डोकरी बेटी हेरी वाट पकडन। वा भाई वा। ए सदैव केरो न उठ डोकरन। बोल मामा बोल। ए डोकरी हेताणी हार जाय रे, झाड ठालो रे जाय। ए माळेरो पखेरू वाड जाय रे, माळ सुरो रे जाय। बेटा बोडी ध्यान करो रे। हो, हो, हो। जना सदैव निकळो, आत तो नगरी ठाल छ के लागो, केन आंग निकळो। हा। आंग ये याडी सरीक डोकरी दकाई। ये याडी सरीक। डोकरी वाटे बेटी हेरी, सदैव रथ ले जारो। हा। अन डोकरीन केरो, उठ जो नी या के लागो, उठ। उठ। जना ऊ डोकरी केरी। हा। तमार सामू म बोलू छू, डोकरी बोलच काई देखो बना। डोकरी काई केरी? काई केरी मामा? बेटा, भारी गणमेती आई छू र के लागो। वा वा। आता बेसगी जको उठे जारो कोनती बेटा, दरसेक बाजू सरकान डगर जो के लागो तू। वटा ताणी थोडा। सदैव के लागो तू सुदो सुदो उठेची क कूं? हा। जना सोबतेरेन दिन मेलो, डोकरीन पाडन ले जान बाजू मेले आव के लागो। वा वा। उठे जारो कोनती केरीच मेले आव। हा। वो दोई जान हात लगाडे। हा। डोकरी वत काई चूट मेली जाय। बोल भाई बोल, बोल मामा। ए दोई जणान वो हाले निघी जाय। वा भाई वा। काई आजे पतारी बावी। आय रे माळ ठालो रे जाय। रो पखेरू वाड जाय रे माळ ठालो रे जाय। बोडी ध्यान करो रे। हो, हो, हो। जना डोकरी काई उठेनी, काई चुटाड मेलेस काई के लागो, ई डोकरी का उठरी कोनी? हा। बकळ, बकळ झट। बकळ झटरे। हा। उठरी कोनी, पण सदैव उतरन गयो। हा, देखो, सरको। सदैव बी पकडन झटो। वा, वा। हालेनी। डोकरी काई हालेनी। हा, मामा। डोकरी हालेनी जना सदैव डोकरी पर वार कीदो, वार ज कीदो। डोकरी पर वार कीदो, डोकरीरी लोईरी बुंदे जेवढी पड। वा, वा। ओतरी डोकरी तयार हेगी। जत लोईर बूंद पडी वते एक डोकरी। हा। असी 100-150 हजारो डोकरी हे जाय लागी। असी डोकरी। असी डोकरी रे। हा। असी डोकरीन कमी मत समजो। हा। कमी छे वो। ये डोकरी। वा। खाली बोल मत केची, तरक लगाड दिनी मारी याडी तो। मामा। हा, जा ना, जा। मामा। मामा। ये जे डोकरी। हा। असी 100 डोकरी हेगी। वा, वा, वा। 100 डोकरी हेगी न सदैव। वा। हात जोडी तो तू डोकरी कोनी केलागो। तू कुण छी जको, कुण छी जको? के। जना ऊ के दिनी, वळख लिदो छी नी केलागो। की, की। पछ मारो काई वाट करेची जको कर। हा। अन आंग जो केलागो, आंग सागरेम छ, सागरेम छे हे। केताड़ी यस भजन सांभळन। हा। गोपीनाथ जयसिंग राठोड। वा, वा, वा। ये हमारे बापुरो। बापुरो सुपुत्र। वा, वा। वंदूर सामुती 21.25 रुपया, ओ दिने खाती आदिमायाशक्ती आने खाती और मनोकामना पूर्ण करो, वंदूर वेल मानव ले जाओ। सेवालाल भगवान की जय हे। का? वो, हा, डोकरीन वळख लिदो। हा, मामा। वळख लिदो तो ना डोकरी। वा, वा। के दिनी, म दूसर कोई छेई केलागो, म छु आमोशा। हा। ओर नाम रो वो डोकरी नाम आमोशा। वा, वा। वो डोकरी जर वळखेर हिये तो तमार समू छ का छेई को? गामे माईती वळावच मामा। हा। हा। वो गामेवाळान ये गामेन छोड दच। हा। आणि ये गामेवाळे जान आंगेर गामेन छोडच। बळद गाडी शेखरन। वा, वा। बंगडी मंगडी। हा। उद्या ऊच डोकरी रहू। आमोशा। वदाड सदैव केदनोच, मार भगवानेन जना म लियाई केलागो तो तोन वळान काढी, वळान काढी। केताणी वदाडे ती ओन वळातेच छ वजी आब। वा, वा, वा। वो डोकरीन वळा, वत ग्यो कृष्ण भगवान एक कन डगरगोन, भगवान तू आतान बेसगोर केलागो। हा। वत काम छे। वा, कृष्ण वा। भगवान येर अतरीज वाट देखरो तो। हा। येरे अंग कृष्ण भगवान जरासंधेर चिटी जामेल ती, जरासंधेर चिटी। जामेल। चिटी लागो संदेश दे मेरो रे। ए चिटी लागो रे संदेश दे मेरो रे। चिटी लागो संदेश दे मेरो रे। ए चिटी लागो संदेश दे मेरो रे। चिटी लागो संदेश दे मेरो। वा भाई वा। जरासंधेरो निरोप मेलो चिटी। संदेश दे मेरो। चिटी लागो संदेश दे मेरो। हो, हो। वा, वा। चिटी लको संदेश दे मेलो छे। हा। जना ई चिटी जे लको। लको। अन आंग जरासंधेर चिटी जामेली जना येर अतरीज वाट देखरो तो, डायरेक्ट जातू आई निकला, कोई तरी ले जायन आये तो जायूं। वा, वा, वा। वो आये ना, अन ये से खबरे आवगी जना जरासंधे कन जारो छ। हा। जरासंधेन युद्ध कीदे छ। जरासंध काई मरेनी। जरासंध मरेनी जना कृष्ण भगवान क्यो, अरे भीमा। ए भीम। लढाई मारतू वळा केलागो, देख। हा। अंग पाच। अंग पाच देखन कर केलागो, केन इशारो दकाळो, लकडी तोडो। वाह। वो हानू चीर चीरन हानू फेंक देरो तो हानू अनसुंड जारो। जुट्टे जारो। कृष्ण भगवान एक लकडी तोडो। हा। अन वो लकडीन हाते परेन हानू फेंको, हानू जब फेंको। वही हाते परेन दिवडी फेंक दिनो जना पुटेन पुटो लागो। हा। यू जुडो कोनी। वा, वा। जना ओर माईन एक निर्माण हुयो। हा। ओर माईती निर्माण हेताणी हात जोडो, भगवान केलागो, अब हारगो। हा। काई केर छ जको, काई केर छ जको? के। काई छे केलागो, हारगो नी? हा। बस तार बेटान केलागो तार गादी पर बसार। वा, वा। अन तार बंदीम जतरा लोक छ। छ। वतरा लोकून लेलेन हमार घर जेवणेन आजो, जेवणेन जा। आहे। अरे, अतरा मारामारी करन, अतरा तेरे तीन करन जेवणेन ले जास काई केलागो? हा। एक फोन करतो डिगर्या तो नी। वा, वा। जमेनी हानो। फोन करतो डिगर्या तो केलागो, पण तू तार मर्जीती आतो। हा। हाकेती ले जारे छ केलागो, हम जना मेला जना होटो आणू लागच। हा। हानू केन वन लेगे बसार नाकेन वजी भीमेन मापेन लगाडे। वा, वा। माप केलागो पंक्तेन। हा। भीम मापो। मापो। वजी एक कम पडो। हा। जना द्रौपदी कनज गी, भिया हो। हा। कतरा कमी छ कलागो। एक छ बाई रेत कलागो, आप रेत। भाग जावस। कोनी कोनी, एकेन बी जर न हे तो येन मार ससरो मोक्षेन न जातो हुये। जमेनी कलागो। तो काई मतलब रो कलागो। हा। वो एक बी कती हुये। तो। तो वो नाही ला, वो नाही। लिया। कृष्ण भगवानेन ये सेज मालम र। हा। ये सेज मालम र। पण अन वो एकलेन लाय तो ईदी हे जावाळ छ उई मालम र। पण भीमेन मालम, भीमे सारू। जना कृष्ण भगवान केरो छ द्रौपदीन। हा। बाई। हा। खराणू कोनी लागे न ओ, खराणू ओ एकेन। बाबा ओय। खराणू कोनी लागे न ओ, खराणू ओ एकेन। ए, खराणू कोनी लागे न ओ, खराणू ओ एकेन। खराणू कोनी लागे न ओ, खराणू ओ एकेन। ये लागे री बराबरी एक लोकेन। बोल भाई बोल। ए हा, वा, वा, वा। ये वोन कुणा बलाये न जाए रे। बोल, बोल। कुण जाए देखे न। खराणू एकेन। खराणू कोनी लागे न। खराणू एकेन। हो, हो, हो। जना द्रौपदीन केलागो बाई, एक लाखेन खरायेर गरज छे कला। हा, हा। एक लाखेन खरायेर गरज छे, एकलेनच बलाली तो हे जात, पण आगाडी एकलेन बलायला यावस नी भिया। हानू जमेनी। आगाडी एक लाख केदनो ना, आबे एकेरच केरो छी कलागो। वाह। बेटी, तोन जर केदू कलागो, एकलेनच लान केन। तो? तो आपणे नंगरी बामण कतरा जको कत कळेवाळ हेते कलागो। वो राजार सुटकारे माई मनक्या वो छुटेवाळ हेते। ये बामण कतरा जको कळगे। हा। अन वो जरासंधेर बंदीर माई कतरा लोक छे जको आपणे छुटका कना करेवाळ हेते कलागो। हा। वोंदूर बी सुटका करलायो। वाह। अन वो एकलो जे छ कलागो, अब ये से डगरगे तो चालच। हा। पण वो एकलेन लायन कुण जाय, कुण जाय? जाय। पण वो एकलो छ कत कलागो। हा। वो एकलो जको दंडेम बेटो रोकत मावा। हा। अन वो बाकी दूसरो कोई छे नी। हा। ये जागे भजन करेवाळो। वाह, वाह। ये जागे पर भजन करेवाळो। करेवाळो। ब्रह्मदेवे कन भजन करेवाळो मनक्या। हा। अन वो ब्रह्मदेवे कन भजन करेवाळो साधु संतेर पंगत बेटी। वाह, वाह। अब विचार करा, वो काई केवो छ न आपण कतरा काई केरे छे। हा। अन पंगत बेटी जर मुंडा गाय कजन वो साधु संतेर केवो कजन अंग सरकन धो। वाह, वाह। जरा। लोक बेसेवाळ छे। ई हा। मांद वात छे की? ई काई वात खराब छे मा? आपण ही काचा नी। पर सरकन धो, केवो तो वात खराब छे काई? हा, हा। वो वात सदा संतेन खराब लागी कच जना ओन सराप दिनो कच। वाह। तू संतेन हानू केवो छी नी, अतरा तारो मुंडो लांबो हे जाय। वाह, वाह। के आवडा मुंडो लांबो करना कोन बोलो जे शब्देर दुर्गंधी जे छोड़ो। हा। आता बोलो को तो आपणो जानोळ परिसर वतरा गंदा हो कचू। वाह, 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 वाह। जना ऊ केवो कच मार दुर्गंधी ती लोकुन का त्रास दू। केताळी। केन एक दरी काढना को दंडेर माईन, ओर माई मुंडो घाल देन बेस जाओ। हा। आतोणा से सोगे कतो, वाह। उठन काई लागे जको खालन वजी वो मुंडो घाल देन बेस जाओ। वाह, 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 वाह। वसो रहू। हा। वसो रतो ऊ कुण रे? ये जागे माई बरमावेत। बोल भाई, बोल भाई, बोल, बोल। चार लोकुरी जागे माई सताची ढेला को सादे, सादे बेलो सा। ये ढेला घोर सादे, सादे बेलो सा। हो, हो, हो। ब्रह्मवेत्ता माहिरो एक वेतारो ब्रह्मवेत्ता। हा। अन वो ब्रह्मवेत्ता आवडा काम कीधोच नी कलागो। वाह। अन वोन लायर छे। पछ केन मेले, भीमेन मेल दिने लायन। भीमेन लायन मेल दिने भीम डगरगो। वाह। अन भीम डगरगो। जेरे बाद। भीम जातुळा वो सदैवेन जू डोकरी अडाई। वाह, वाह। जू भीमेन एक डोकरा अडायो। हा। भीमेन एक डोकरा अडा नाको न वाटे पर बसार नाको। हा, वा। कृष्ण भगवान। हा। येर माई दर्शक आवगोच कलागो, जरासंधेन मारन लाय चुकेन। देख जरा। येर जिरायवास दर्शक बेसकेन हमार भीमराव महाराज सरीकेन बसार नाको वाटे। वा, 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 वा। भीमराव महाराज वाटे पर बेसगो हनु करले। हा। पुछड़ी अतरी लांब फेंक देन। वा, वा। अन भीम वतेन जान केरो। हा। अब केनी माया मर्जी ती बोलणू। हा नी। नी चव्हाण साहेब। वा, वा। केनी भी माया मर्जीती बोलणू। बोलणू, बोलणू। माया मर्जीर माई दी शब्द छ। हा। दी वाते एकच छ, भीमराव महाराज। छ, छ। वात एकच छ, पण एकी वातेम अतरी रीस आवच, पण काट नाकू को मार नाकू। हा नी। अन दुसरी वातेर माई लोभ आवच। लोभ। कुणस वात छू? पण खराब छू। अब म कनाई छे जको नवीन ये तांडेमा आयचू। हा। ये तांडेमा अजून बारक्या छजाबर कोई तोई फररे। बेटा। अन वो छोरान आन म केरो बेटा। बेटा। तार बापे सरीको छू रे। हा। मन पाणी दे। गिलास। देना के कोनी या? दस, दस। बापे सरीको छू रे, पाणी द कतो। दस। अन ऊज वात म बेटा म तार याडीर धणी छू कतो। मारा मुचकाडो फोडस। वात एकच शक्ती छो। एकच, पण फरक छ। मयाळू रेगी। जो मयार वाते बोलणू कोनी भीम। वो जातानी वो डोकरान केरो, "ए, भात सरक निकला को उठ।" हा। वा, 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 वा। जना डोकरा गीदेम केरो नायक। काई? बुडो हेगो बेटा वंगारो कोनी, मारी पुजारी बाबा, तेरा ना कोनी। बुडो हेगो बेटा वंगारो कोनी, मारी पुजारी बाबा, मेला ना जोनी। ए गामेर कुतरी कुतरा दे मने। बोल भाई बोल, बोल मामा। ए धान, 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 गो दुहाय राने। बोल। बेसा गोवा दे दी उठा दुहाय रे, मारी पुजारी बाजू मेला ना जोनी। बुडो हेगो बेटा वंगारो कोनी, मारी पुजारी बाजू मेला ना जोनी। ओ हो हो। जना बेटा बुडो हेगो छू रे कला वंगारो कोनी, मार पुछड़ी दर्शक बाजू मेल दो। हा। बस हातेती पाडन मेल दिनो होई। वा, वा। यार लटा मार हाते पर लाग जाचे, खांदे पर रो तंबुरा काढो न पुछड़ी हेट घालो। वा, वा, वा। उ डोकराई खोड़ी रे। हा। पुछड़ीर शेंडा ओवड़ी टेकोन माई वर तंबुरा जाय सरीक वाट कीदो। हा। फुल ताकत लगाड़े दिनो। हा, मारो पुछड़ी हेट। अन आब भी तम फुल कुणसी वस्तुन ताकत लगाड़ो न, वो वस्तु तुड़गी तो आपण कत पड़ाछा जको देखो। हा। 1 किलोमीटर बाजू जा रे। फुल ताकत लगाड़े देन, लगाड़े देन, डोकरा उपरेती खाली पुछड़ीर इशारो दर्शक हेट दाबो। हा। वो तंबुरार उपरेन पर जान पड़ो भी। वा, वा। पड़ जातानी हानू ई खांदे पर रो हेतो जको हानू पाड़, हानू झड़कारन देखरो एवढी। दी तीन उलान गोटी खादो। अबई देखा तो चव्हाण साहेब आपण। हा। आपण पड़गे तो कोई देखरेच काई केन उठन देखलाछा। हा। कोई न दिटे तो नू झड़कारलेन डगर जावाछा, देख लीदे तो बा, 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 बा। वा। देख लीदे तो काचा। हा। न दिटे तो झड़कारलेन वाट झाला। गचम डगर रो इलाज पड़गो पण। नानक्या सजा पर भी पड़गे। हा। और याडी दिटी हिये तो काई न करणू, ओवड़ी मुंडो फेर लेणू। काईच करे नी। हानू करलेन डिगरा। दिटे। अन ओर याडी देखलेन लागो काई रकी। बे। हाँ, करे। 2 घंटा तो समझे। जो भीम एवढी एवढी झडकार तो एवढी दिटो। हा। आसो डोकरा हेट मुंडी घालेन हासरो। कसो? हमार महाराज सरीको। वा, वा। आपण भी डोकरा हेवाळ छा। हा नी। डोकरा, डोकरा न केणो, पण वो डोकरा रे। वो डोकरा रे केन केरे छा। हानू हेट कोनी मुंडी घाले। हा, येंदुन कोनी हेट मुंडी घालेन हासरो जना भीम क्यो। वा। तू कसे ना हासो रे डोकरा हो। ए गुदे गुदे घाले। तू कसे ना हासो रे डोकरा हो। गुदे गुदे घाले। डोकरा कोनी तू खोड़ी दगारो दी। वा भाई वा। मारे माई रा घमेंड वधारो दी। वा भाई वा। चरण लागू रे डोकरा। गुदे गुदे घाले। कसे ना हासो रे डोकरा। गुदे गुदे घाले। ओ हो हो। जना वो डोकरा चरणेम लागू कलागो, तू डोकरा कोनी रे। हा। तू खोड़ी छे, पछ कळगोच नी कलागो तो। हा नी। आंग जो, आंग बेठो छ, आंग जम। बेठो छ। वत डगर गो, हा। वत जाणतो मया मर्जीती, महाराज, हा। बापू केतो काई तोई बोलतो। हा नी। वजी जातानी केरो, आता वतार लीदो तोई वजान। ए! ए! जना दरी माहीच मुंडो घाल देन केरो। हा। कोण रे तू? भीम छू। काई करू पछ कलागो भीम हीस तो। येन घमेंड कसेर रे, 22,000 येन लाये जको। नुच करला जेन तो पाळाऊं चु केरो। एकलो छ कलावी काई करिये केन केरो। हा। भीम छू। हा। काई करू पछ कलागो भीम हीस तो। बलाय ना चु कलागो। कसे ना? हा। हमार बापेर विधी करेर छ। अन हमार बापेन मोक्षेन पुचायेर छ, तारो काम छ कच के तोन बलाय ना छू। हा। कतराक बार हेगी कलागो? वा, वा, वा। बाप काई 10 बार मरच? पहिलीच बार। मार बाप पहिला बार मरोच न, हा। वर खबर आब लागी जना तोन बलायेन आयो छू। हा। आवनी के लागो। आईनीच तो रे। कना आयची? वा। आसी पुण्यतिथी जे मनक्या 100 बार किदो हे के लागो। ओर घरे मुंडागेन। ओर गामेर मुंडागेन जाऊं चुके हो कूचू। वा, वा, जना काई होस। अशी पुण्यतिथी 100 बार किदे हे जर गामेर मुंडागेन। हा, जना काई होस बस। एक शून्य पडस के लागो ओर लार। पुण्यरो एक शून्य लागस। वा, वा, वा। पण 100एर लार एक शून्य लागो तो कतरा हेगे? 100एर लार एक शून्य। 1000। 1000। 1000 बार जो मनक्या करच। हा। ओर तांडेर सीमे परेन आऊं चुके हो कूचू। वा, वा। वा, वा, जना। जना। जना वजी एक शून्य पडच। हा। 10,000 वेगे। 10,000 बार जो किदे हे ओर तांडेर गली माईन आऊं चुके हो कूचू मुंडागेन। वा, जना। एक शून्य पडच। 1 लाख वेगे। 1 लाख बार जो मनक्या पुण्यतिथी किदो हे ओर घरान एक कोळ पाणी पिऊं छू, एक कोळ पाणी। पिऊं छू। जना भीम काई केरो? जना भीम के दिनो। हा। ई हेनी के लागो 1 लाख बार, हा, होडी। हेनी। अन मार बापे। लस्सी काई हमार घरेन आईनी। हा। ई वेस्ट छ केतानी होटो डिगर्या। सासू मर जावच न जमाई आव दे। हा। तू आयो भीम। ढीले ढस हाथ छोड़ देना। द्रुपदा वळख लीधी। हा? भीमेन रे। भीमेन वळख लीधी। वतरा घणवस रेणू बाई। भीमेन वळख लीधी, माटी मनक्यार नाराजी वळखणू। हा। जना भीमेन सरळ सरळ के दिनी। कोनी गट्टी। कोण काई अवे ए! पतिराज। एका तू आहे गोसारा। कोण काई अवे गोरे पतिराज। एका तू आहे रोनारा। ए, आजे तारी नाराजी दीदी कोनी तारी। वा भाई वा। ए शान खिलायो तू पाची भाई री। बोल भाई बोल। ऋषी का कोनी लायो मारा आका तू हे रोनारा। कोण काई गोरे पतिराज। आका तू हे रोनारा। हो, हो, हो। आजे ताणी नाराजी दिटी कोनी के लागो, तू नाराज का छी? वा। जना ऊ काई छोड़ के लागो, जा। ए। हेनी के लागो। काई तो हेगो? 1 लाख बार करच ना आवच कच के लागो, एक कोळ पाणी पिवच कच के लागो। हानु काई? पतिदेव।